भारत ते अर्जेंटीना रणनीतिक सांझ भ्याली गी होर अग्गें लेई जाने ते कारोबार, रक्षा सनें बक्ख-बक्ख खेतरें च सैह्योग बधाने लेई राजी। केंद्रीय मंत्री पीयूष गोयल होरें श्रीनगर च कारोबार सम्मेलन 2025 गी कीता संबोधित। आखेआ, जम्मू कश्मीर ते देश दी आर्थिक स्थिति गी निग्गर बनाने लेई कारोबारियें ते उद्यमियें दी भूमिका अहम। अशूरा-ए-मुहर्रम उप्पर मातमी जुलूस अज्ज पूरी श्रद्धा कन्नै देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च कड्ढे गे। ते श्री अमरनाथ जी यात्रियें गी बेहतर सेह्त सुविधा उपलब्ध करोआने लेई आधुनिक सुविधाएं कन्नै लैस 100 बिस्तरें आह्ला अस्पताल बालटाल सोनामर्ग च कीता गेआ स्थापत। नमस्कार, मैं हरजिंदर सिंह, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अर्जेंटीना दे राष्ट्रपति जेवियर मिली हुंदे कन्नै सार्थक मलाटी होई। सुंझें ब'रें मगरा कुसै भारती प्रधानमंत्री दी एह् पैह्ली दपक्खी यात्रा ऐ। दौनें नेताएं दी इक्कले-इक्कले दी बैठक परैंत दपक्खी सरबंधें पर शिष्टमंडल स्तर दी व्यापक वार्ता होई। दौनें देसें बश्कार बंज बपार, प्रौद्योगिकी, रक्षा, अंतरिक्ष ते दवाइयें समेत मुक्ख खेतरें च कार्यनीतिक समझेदारी बधाने पर सैह्मति होई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रियो डी जेनेरियो च अज्ज रातीं शुरू होआ करदे ब्रिक्स सम्मेलन दे सदस्य देशें च साथ सैह्योग च बाद्धे गितै शिरकत करङन। ब्रिक्स सम्मेलन दे 17वें संस्करण दौरान होरनें मुद्दें दे अलावा वैश्विक शासन सुधार, मौसमी परिवर्तन दियें चुनौतियें, आर्टिफिशियल इंटेलिजेंस जनेह् विशें पर सोच विचार कीता जाना ऐ। सम्मेलन स्वास्थ्य, वैश्विक समस्याएं दे नबेड़े आस्तै आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे नैतिक उपयोग, मौसमी तब्दीलियें दी चुनौतियें नै निब्बड़ने लेई माली जरूरतें गितै बहुपक्खी विकास बैंकें च सुधार ते सामें ते समावेशी वैश्विक शासन दे पोषण बारै सैह्योग दे विस्तार गितै रूपरेखा बी त्यार करना चांह्दा ऐ। सम्मेलन दौरान प्रधानमंत्री हुंदे आसेआ सम्मेलन थमां हटियै होरनें नेताएं कन्नै दपक्खी वार्ताएं दी बी संभावना ऐ। द'ऊं दिनें दे सम्मेलन मगरा ब्रासीलिया दी दपक्खी यात्रा दा कार्यक्रम ऐ। तकरीबन 60 ब'रें परैंत एह् उत्थुआं दी कुसै भारती प्रधानमंत्री दी पैह्ली यात्रा होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अज्ज मुनिहारे रियो डी जेनेरियो, ब्राजील पुज्जे। श्री मोदी होरें अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे ओह् बपार, रक्षा, ऊर्जा, अंतरिक्ष प्रौद्योगिकी, कृषि, स्वास्थ्य ते लोकें दे लोकें नै सरबंधें जनेह् म्हत्तवपूर्ण मुद्दे बगैरा लेई भारत ते ब्राजील दी रणनीतिक भ्याली दे विस्तार बाद्धे गितै उत्थुआं दे राष्ट्रपति लुइज इनाशियो लूला डा सिल्वा हुंदे कन्नै सार्थक वार्ता दी निहालप च न। ब्राजील पुज्जने पर ब्राजील च बस्से दे भारतवंशियें ते उत्थै कम्म करा'रदे भारतियें प्रधानमंत्री हुंदा शानदार सुआगत कीता। इस मौके महिलाएं दी इक टोली आसेआ ऑपरेशन सिंदूर दी सफलता गितै भारत दे सशस्त्र बलें गी सैल्यूट दे प्रतीक दे तौर पर कत्थक नृत्य पेश कीता। केंद्री सहकारिता मंत्री अमित शाह होरें आखेआ जे देसै दी माली तरक्की च सहकारी समितियें दा बड़ा म्हत्तवपूर्ण योगदान ऐ। श्री शाह होरें सहकारिता मंत्रालय दे 4 ब'रे पूरे होने पर आनंद, गुजरात च अमूल ते एनडीडीबी दे बक्ख-बक्ख विकास कम्में दे उद्घाटन दे मौके पर बोला'रदे हे। श्री शाह होरें डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदे जन्म ध्याड़े पर उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट करदे होई आखेआ जे बिजन उंदे कश्मीर भारत दा अनटुट्ट हिस्सा नेईं बनी सकदा हा। चीनी मिलों से लेकर मार्केटिंग तक और कैश क्रेडिट से लेकर डिजिटल पेमेंट तक आज सहकारी समितियां सक्षमता के साथ देश के आर्थिक विकास में योगदान दे रही हैं। अमूल की भूमि पर खड़ा रहकर मैं बोल रहा हूं, 36 लाख बहनें गुजरात में और 20 लाख बहनें देश में हर रोज परिश्रम कर कर दूध भरती है। 80,000 करोड़ का टर्नओवर है। अगले साल की बैलेंस शीट 1 लाख करोड़ की आएगी और इसका मुनाफा मेरी ये 56 लाख बहनों के अकाउंट में जाता है। केंद्री बंज ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें अज्ज एसकेआईसीसी श्रीनगर च भारत ते व्यापार ते उद्योग संघ आसेआ लोआए गेदे व्यापारी सम्मेलन 2025 च हिस्सा लेआ। एह् सम्मेलन जम्मू कश्मीर ते देश दे आर्थिक ताने-बाने गी मजबूत करने लेई कारोबारियें दे योगदान गी उजागर करदा ऐ। सम्मेलन गी संबोधित करदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च सरकार आसेआ केई विकास आह्ले कम्म कीते जा'रदे न ते हाल दे दिनें च गै वंदे भारत रेल सेवा, चनाब दे अंजी पुल, पीर की गली सुरंग ते बेहतर रेलवे नेटवर्क दे शुरू होने कन्नै लोकें गी आर्थिक ते समाजिक तौर उप्पर उबड़ा चुक्कने च मदद थ्होई ऐ। इस मौके पर जम्मू कश्मीर दे सूचना प्रौद्योगिकी मंत्री सतीश शर्मा होरें युवाएं गी, खास करियै मकामी कारोबारियें गी डिजिटल तौर उप्पर होर बेहतर बनाने उप्पर जोर भरेआ, तां जे ओह् कारोबार दे खेतर च औने आह्ली चुनौतियें दा बेहतर सामना करी सकन। कार्यक्रम किया और सभी ने प्रतिज्ञा ली है कि we will be vocal for local and local will go global। Jammu कश्मीर के बनाए हुए चीजें, यहाँ का उत्पादन विश्व भर में कैसे जाए, कैसे एक्सपोर्ट बढ़े, कैसे यहाँ के व्यापार और उद्योग को हम और अधिक बल दे सकें। जम्मू कश्मीर च सैलसफा गी बढ़ावा देने लेई केंद्रीय सैलसफा मंत्रालय आसेआ द'ऊं दिनें दा सैलसफा सचिवें दा सम्मेलन कल ते अतरू श्रीनगर दे शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन केंद्र च लोआया जाग। इस सम्मेलन च सभनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेश दे सैलसफा सचिवें ते होर दूए प्रमुखें दे हिस्सा लैने दी मेद ऐ। सम्मेलन च सैलसफा खेतरै गी बढ़ावा देने आस्तै उच्ची सतह पर सलाह सूत्र करदे होई नीतियां बनाने आस्तै मशवरे दित्ते जाई सकदे न। एह्दे अलावा इस सम्मेलन च सैलसफा सरबंधी बजट ऐलान, सैलसफा थाह्रें दे विकास, मंजूर कीते गेदे सैलसफा परियोजनाएं दी समीक्षा, रास पूंजी बधाने ते फिल्म सैलसफा गी बढ़ावा दित्ते जाने जनेह् बक्ख-बक्ख मुद्दें उप्पर सलाह सूत्र कीता जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दे टैगोर हाल च डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी 125मीं ब'रेगंढ समारोह च हिस्सा लेआ। डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी श्रद्धांजलि दिंदे होई उपराज्यपाल निर्माता दे बड़े मते योगदान गी चेता कीता। उपराज्यपाल होरें आखेआ जे डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदे जीवन ते उंदे योगदान गी चेता करने लेई 2 ब'रे दे समारोह आह्ली मुहिम जम्मू कश्मीर आसेआ शुरू कीती गेदी ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे इक देश इक संविधान दे लक्ष्य कन्नै उ'नें जम्मू कश्मीर दे सुनैह्रे भविक्ख लेई लगातार कम्म कीता। इस मौके पर उ'नें संस्कृति, स्कूल ते उच्च शिक्षा मैह्कमे गी आखेआ जे ओह् डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी जीवनी, उंदे योगदान उप्पर नुमाइश ते लैक्चर दा आयोजन हर स्कूल, कालेज, विश्वविद्यालय च अगले 2 ब'रें दे दौरान करन। लोगों तक पहुंचाना चाहिए। इसी श्रीनगर में उन्होंने अपनी अंतिम सांसें ली थी। आज यहीं से उनके जयंती के समारोह की शुरुआत भी हुई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मन्ने परमन्ने दे विचारक ते शिक्षाविद डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी ब'रेगंढ उप्पर सादर श्रद्धांजलि अर्पित कीती ऐ। श्री मोदी होरें अपनी इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर आखेआ ऐ जे डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी होरें राष्ट्र दे सम्मान, गरिमा ते गौरव दी रक्षा आस्तै अपना बलिदान दित्ता हा। लोकसभा दे स्पीकर ओम बिरला, केंद्रीय मंत्री ते भारती जनता पार्टी दे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, राज्यसभा दे उपाध्यक्ष हरिवंश नारायण सिंह ते होरनें नेताएं भारतीय जनसंघ दे संस्थापक डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी उंदी 125मीं ब'रेगंढ उप्पर संविधान सदन दे केंद्रीय कक्ष च फुल्लें दी अंजलि भेंट कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दलाई लामा होरें गी उंदी 90मीं ब'रेगंढ पर 140 करोड़ भारतवासियें पासेआ बधाई दित्ती। श्री मोदी होरें इक सोशल मीडिया पोस्ट पर दलाई लामा होरें गी प्रेम, करुणा, धीरज ते नैतिक अनुशासन दा शाश्वत प्रतीक करार दित्ता ऐ। अशूरा ए मुहर्रम अज्ज देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च पूरी अकीदत ते गंभीरता कन्नै संपन्न कीता जा'रदा ऐ। एह् ध्याड़ा हजरत मुहम्मद साहब दे दोहतरे हजरत इमाम हुसैन ते उंदे साथियें दी शहादत कन्नै सरबंधत ऐ, जिन्ने करबला च हक, नीति परायणता ते न्याऽ कायम रक्खने आस्तै कुर्बानी दित्ती ही। इस ध्याड़े दे सिलसिले च ताजियें दे जलूस कड्डे जा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इक सोशल मीडिया पोस्ट च हजरत इमाम हुसैन हुंदी कुर्बानी दा चेता नुआंदे होई सच्च, हक ते नीति परायणता लेई उंदी प्रतिबद्धता दा जिक्र करदे होई आखेआ जे उंदा बलिदान मुश्कल हालात दा सामना करदे होई बी लोकें गी सच्चाई पर कायम रौह्ने दी प्रेरणा दिंदा ऐ। मुहर्रम दे 10वें ध्याड़े यौम अशूरा दे मुकद्दस मौके पर उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दे डाउनटाउन इलाके च बोटा कदल च जुल्फिना जलूस च शिरकत कीती। इस मौके उ'नें आखेआ जे में हजरत इमाम हुसैन ते उंदे साथियें गी खिराजे अकीदत पेश करना। अमन, प्यार ते करुणा आस्तै उंदी कुर्बानी बरोबरी ते समोध पर आधारित समाज दे निर्माण लेई बत्त दस्सने आह्ली ऐ। हजरत इमाम हुसैन होरें निष्काम सेवा दा संदेश दित्ता ते वंचितें दी सांभ संभाल लेई मानवता दा मार्गदर्शन कीता। उपराज्यपाल होरें आखेआ जे युवा पीढ़ी गी लोड़दा ऐ जे उंदे जीवन ते आदर्शें थमां सबक लैंदे होई उंदे आसेआ दस्सी गेदी नेक बत्ता पर चलन। उपराज्यपाल होरें शोक संतप्त लोकें च जलपान बी दित्ता। जम्मू दे भगवती नगर स्थित आधार शिविर यात्री निवास थमां अज्ज बडलै अमरनाथें दी यात्रा दा पंजमां जत्था बरधाया गेआ। इस जत्थे च 7208 यात्री कश्मीर घाटी पासै रवाना होए। एह् यात्री 307 गड्डियें च रवाना होए। इंदे च 5258 मर्द, 1587 जनानियां, 30 बच्चे, 277 साधु ते 56 साधवियां शामल हियां। अज्ज जाने आह्ले जत्थे च 3199 यात्रु बालटाल आह्ले आधार शिविर पासै, जिसलै कि 4009 यात्रु पैहलगाम आह्ले आधार शिविर पासै गे, जित्थुआं ओह् पवित्र गुफा च पवित्र हिमलिंग दे दर्शनें लेई अपनी अगड़ी यात्रा शुरू करङन। अमरनाथ यात्रा दे शुरू होने दे कन्नै गै वंदे भारत एक्सप्रेस रेल सेवा, जेह्ड़ी कटरा ते श्रीनगर कन्नै जोड़दी ऐ, श्रद्धालुएं गी इक सुरक्षित ते आरामदायक यात्रा दा विकल्प उपलब्ध करोआ'रदी ऐ। श्रद्धालुएं इस वंदे भारत रेल सेवा गी बड़ा गै यादगार अनुभव दस्सेआ ऐ। मैं पिछले 28 वर्षों से अमरनाथ यात्रा पर आ रहा हूँ। मैं पहली बार वंदे भारत में बैठा, बहुत ही अच्छा लगा। वंदे भारत चिनाब ब्रिज के ऊपर से गई, जो विश्व का सबसे ऊंचा टावर है, जहाँ हमारे देश के इंजीनियरों ने बहुत ही गर्व का काम किया। वंदे भारत एक्सप्रेस जो ट्रेन है, जो हम लोग 12 से 14 घंटे लगते थे आपका टैक्सी वगैरह से आने, बस वगैरह से आने में, इसे 2.5 घंटे में हम लोग पूरी कर चुके हैं। इसमें वंदे भारत में काफ़ी फैसिलिटी मिल रही है, लेकिन इस बात में एक बात यही कमी है कि ट्रेन की और ज़्यादा ज़रूरत है। ये सबसे खुशी की बात है कि विश्व का सबसे ऊंचा पुल भारत में बनाया गया है, जो कि चिनाब ब्रिज के नाम से जाना जा रहा है। आगे और भी ट्रेनें चलानी चाहिए और लोगों को आने के लिए उनको इनिशिएटिव देना चाहिए ये चीज का। मैं तो कहूंगा, आर या पार, मोदी बार बार। इसलै चला'रदी श्री अमरनाथ जी यात्रा दे श्रद्धालुएं गी बेहतर सुविधा उपलब्ध करोआने आस्तै बालटाल सोनमर्ग च 100 बिस्तरें आह्ला इक अस्पताल कायम कीता गेआ ऐ। इस अस्पताल च श्रद्धालुएं गी बेहतरीन सेह्त सुविधा उपलब्ध करोआइयां जा'रदियां न, जिंदे च क्रिटिकल केयर सेवा बी शामल न। श्रद्धालुएं इस सुविधा लेई श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड ते सरकार दा आभार जताया। नीचे, नीचे। कैमरे को नीचे, नीचे, नीचे। मेरा हाथ में घोड़े से गिर के टूट गया एकदम, तो यहाँ मुझे एकदम सुविधा दी। सुबह 6 बजे की आई हुई मैं। तो मिसेस को अपनी लाया था, तो इन्होंने ऑन the spot, उन्होंने बताया कि हेडेक हो रही है, तो इन्होंने फटाफट, कुछ नहीं देखा, फटाफट कार्ड बना दिया। जो भी इन्होंने मेडिसिन वगैरह देनी थी, उसी तरह ऑन the spot दी। पूरा हेल्पफुल स्टाफ है। जोरावर सिंह एनसीसी ट्रेनिंग कैंप च नमीं खडेरी गेदी 6मीं जम्मू कश्मीर एनसीसी बटालियन दे 335 कैडेट, जेह्ड़े उधमपुर ते रियासी जिले दे दूर दरेड़े इलाके कन्नै ताल्लुक रखदे न, उत्थै सिखलाई लै'रदे न। इस दौरान कैडेटें गी हथियार चलाने, अनुशासन च रौह्ने, नक्शे पढ़ने, ड्रोन चलाने, ड्रिल कराने जनेही होर गतिविधियें च सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। इस कैंप दौरान कैडेटें गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते ट्रैकिंग लेई बी त्यार कीता जा'रदा ऐ। इस ट्रेनिंग दा मकसद ऐ जे दूर दरेड़े इलाकें दे बच्चें गी इक मंच प्रदान करियै उंदे अंदर सलाहियत च बाद्धा कीता जाई सकै। हम इनको फोर्स मल्टीप्लायर के तौर पर इस्तेमाल करें, ये हमने एक्सपोजर बच्चों को दिया। और what exactly they have to, दूसरा जो एआई में टूल्स हैं, जो सॉफ्टवेयर टूल्स हैं, जो कि बच्चे अपनी पढ़ाई में उनको इस्तेमाल कर सकते हैं, उन सॉफ्टवेयर टूल्स का हमने उनको इंट्रोडक्शन दिया, मॉड्यूल हमने चलाया। सो अभी बच्चे यहाँ से इस कैंप के बाद बहुत कॉन्फिडेंट होके जाएंगे कि ये एआई टूल्स को डोगरी खबरें दे इस अंक च इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार। I was dropped out from my school.